पापड़, खींचा पापड़ ले लो भाई, खींचा पापड़। हाँ, मसालेदार खींचा पापड़ है भाई, मसालेदार खींचा पापड़। पापड़ ले लो भाई, पापड़। पापड़ ले लो भाई, कोई पापड़ लेणो तो कह दो, पापड़, खींचा पापड़। पापड़ ले लो, पापड़। खींचा पापड़ ले लो भाई, खींचा पापड़। पापा, पापड़ खाणा है। पापड़ खाणा, पापड़। केड़ा पापड़? पापड़ है नी, पापड़ है। अरे नहीं, नहीं, पापड़ है, काम रे कोनी। हाँ, पर मन पापड़ खाणा है। हैं? मन पापड़। नहीं, नहीं, अरे पापड़ नहीं। पापड़ 10 रुपया। अरे, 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 केड़ा पापड़? अरे मन बढ़िया लागे। अरे नहीं, केड़ा पापड़ यार, अपन नहीं यार पापड़। खींचियो और एक पापड़। हैं? दो ही है भाई। हाँ, दो यार, दो, एक खींचिया, एक पापड़। पापड़ भी है, दो यार। आ तो पपड़ी है रे। आ तो पपड़ी है, गला। हैं? पापड़ है का? अरे, म्हारे गांव में एड़ा एड़ा पापड़ है। थो गांव में तो भले कई एड़ा एड़ा, एड़ा एड़ा पापड़ है। कई करी एड़ा पापड़? खींचे या नहीं? खींचे भी है, पापड़ भी है। अरे, मैं तो अपने म्हारे गांव में एड़ा एड़ा पापड़ है। मने एक पापड़, एक खींचे दिवाड़ दो। हैं? हाँ, अब कई पापड़ कई राख्यो? 10 रुपया रो एक, 20 रुपया रो दो। ओ क्या हिसाब है? अब हिसाब तो यूं है कि एक रे माथे ऊंदरा दवाई छिटक्योड़ी है, एक हादा है। हैं? ऊंदरा दवा, एड़ा पापड़ क्यों राखे भाई, काई है? मार जोड़ो बिगड़ जाए, थाने लेणा तो दो पड़ी। जोड़ो बिगड़ जाए, मारे छोरो जातो रही। जाता रही तो जाता रही, हैं? भाई के। कमी तो मारे बोले, थारे बोले। पापड़ री रेट यही रहेगी, मार्केट में ये चल रही है तो ये रहेगी। अब खाई एड़ा पापड़। बढ़िया कोनी, बढ़िया। ए भाई, इनु बढ़िया कई ले, बहुत शानदार पापड़ है। अरे पछे खाओ तो हुजा बजा, एड़ा पापड़ कई खाई। हाँ, जन मारे बाप हैंग टाबरी आड़े खावे गेला, थन थार बापा गेलो बनावे। हैं? हाँ, जन दे दे। निकल, के कर दे दे यूं? एक दे। यूं के कर दे दे? तो थार बापा कन पे दे। यूं के कर दे? 10 रुपया। यूं के कर दे दे? अरे, एक दे दे यार। अरे, पछे मने राखणो, नहीं राखणो। पापड़ी खावणा ने पूछो ताचो ही करे। ज्यादा पूछो ताचो क्यों करे खावणा? खा लो। ए लो सा। हाँ, 20 रुपया। खाऊ थोड़ो। अरे रुक पहले रुको, ओ भाई साहब। हाँ। ए, इमें कियो पापड़ है, ऊंदरा वालो ने बिना ऊंदरा वालो? मैं देखो भाई, है ना, कंपनी अलाउ नहीं करती है, हाँ। आपको 10 रुपया भले देना पड़ेगा तो मैं बताऊंगा। एन मार दूजा गिराक मुंडे मत लगाओ यार। एन मारे ओ छोरो गीपरो तो उनो। गीपरो, गीपरो, थाने कुण का पापड़ खरीदने रो मार का? हैं? धन मैं पहले कहा। 10 रुपया कर दे दो। अरे भले के कर दे, वही में ऊंदरा वालो कियो है? 10 रुपया दो तो बताऊं, आपा नहीं बताऊं। अरे वो तो कह दो, इमु कियो है देखो। तो खा लो, ठा पड़ जी आप ही। अबे मैं खाते ही हो जाए बजे। 10 रुपया दो, दे। अरे कह रहा 10 दो। 10 रुपया। 10 रुपया दो तो मैं बताऊं, अरे ऊंदरा वालो। 10 रुपया दो, अबे बताओ। अरे मैं मरना है तो कोई दूसरो तरीको हमार लो भाई, वो क्यों करे? 10 रुपया, 10 रुपया। कहना 10 रुपया, पहले 20 दिरा दिया, हमें 10 भले दिरा बहन। 100 तो 10 रुपया दो। ए, अभी, ए, ले, बड़े 10 है। हमें? देख भाई, अरे यूं कर, ऊपर कर, ऊपर ए, कर। वो ऊपर किधर करे, लो? ए, भागा आधे तो गया पर। देखो, ओ तो पापड़ है, ऊंदरा वालो। हाँ। ओ ने एक तो पहले दे। हाँ। ओ खाओ। हाँ। पापड़ ले लो, पापड़। नहीं ना आवे। अब आ कोने बहुत बढ़िया है। अठे रो तेल कोनी, बारू लावणो पड़े, अमेरिका रो, जापान रो तेल लागे इनमें। नहीं, मारे इन छोरा की गड़बड़ होगी तो। गड़बड़ होए तो थार छोरो मारे अटकाई। कोनी वैसा, गड़बड़ नहीं वैसा। हैं? एक बार खाओगे, बार बार आओगे। हैं? आपको शादी ब्याह में कोई ऑर्डर बुक कराना है तो आप करिया करा। मैं दो तो जाऊं, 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 पर दूजे ने भले मारो। पूरी बारात रो ऑर्डर ले लो वहां पर। मैं पापड़ खाता, मैं दो ही गीप रहता। गीप रहता, प्रदीप जी ने कहीं डोंगड़ी रात करा दो, टेंशन, आपको कौन सा व्यवस्था है, निकलो। अच्छा, चलो, पापड़ ले लो, पापड़। अरे, पापड़ ले नी, पया दे नी, मात मुंडा में ले ली। चलो। घणी कहो। हैं? हैं? बात नहीं करे यूं। ए, पापड़ लेना। मैं तो 30 रुपया में दो पापड़ दिया। एक भोंग दे जको मन लगे आज रेट में बेचना पड़े। पापड़ ले लो, पापड़। खींचा पापड़ ले लो भाई, खींचा पापड़। पापड़ ले लो, पापड़। कई, कई, अरे, कई है थारो, होयो कई? ए, पापड़ कई, अरे, अरे, भले खाओ तो अरे, मने वो, मैं मिर्गी आएगी। हैं? मिर्गी, मिर्गी। कटे, अरे, मैंने पापड़ और कमा लियो, हैंग। पापड़ खाओ तो। पपिया नहीं छोड़ू कोई हालत में पापड़। ए, पपिया बढ़िया दीदा है, मैं अरे थोड़ा का शरीर में गड़बड़ अरे, थी। कोई बढ़िया दीदी, मारे घर में घाटो पड़ जाए नहीं, थारो होयो कई? अरे, मार तो मैं कुछ वेगियो तो गड़बड़। मार रिंगटोन मैं अटक गई। अरे, तू कोई मोबाइल है भाई? अरे, मारे थोड़ी थोड़ी रुके रुके ना आवे, थोड़ी थोड़ी आवे माए। यार, तू कोई टेलीफोन विभाग है भाई? आटू सब जने आटो आवे। कोई है, उन टाइम तने ना दिया, पापड़ मत खा, पापड़ मत खा। पपिया पापड़ बढ़िया दीदा, मने खावा दो। अरे बढ़िया नहीं यार, कोई आवे मारी, कोई होगो, देखो, देखो, पापड़। अरे वो तो मारी ओ, कोई आवे तो हुकुम, कोई आवे तो आओ, एकदम कोई होगो, अरे होयो कोई। अरे बढ़िया। कोई होगो। अंकल जी। अरे भाई, एक लारे पपियो दे तो पापड़। और पापड़ दिया ने, घणे ना दियो थी, रुपये 30 लागा ना तो तुम दूजे। दूजे। थे हाथ लगाओ। बेटा, इन्हें देखे तो सही। थे तू पकड़ो जगह पे तो नहीं आवे। हैं? हाँ? अरे। इने हाथ थारे आराम किधर है बेटा? अरे, अणो हाथ में ने थो हाथ में रात दिन रो फर्क है। हाथ लगावे यो ठीक सही रे। मारा हाथ ने ओळखे कोई तू? तो हाथ तो इनु कोई तू चार्ज है भाई? अणो हाथ रखे जणी कतरो ही फर्क पड़े, थोने हाल तो ठा नी पड़े। अच्छा, मैं 60 बर होगो, मन की ठा नी पड़े। अंकल जी, थे थाणी बातें नी बाद में कर लीजो। हाँ। मने ओ बताओ के नी पपियो कटे, अनी पापड़ कटे बेच रियो? अरे भाया, मां लारे अटे 1 किलोमीटर माती पापड़ पापड़ करता होता, तीन पापड़ लिया, तीन पापड़ रे मायने वो पहली लाई, वो कटकी के एक तो 10 रुपया पापड़ ने, कोई, कोई, थार कोई है? अच्छा, तो पपियो नयो धंधो चालू कर दियो है। हैं? हाँ। अंकल जी, थे मारी बात हुणो, हाँ। मैं पपिया ने देख लेऊं, थे नी इने हॉस्पिटल ले जाओ। पपिया ने मारे रुपया 30 गमा दिया, छोरी गड़बड़ होवे, पपिया ने देखो ही देख लो। थे नी काले शाम रा मारू ले लीजो 30 रुपया, थे इने हॉस्पिटल ले जाओ। हैं? हाँ, पहले हॉस्पिटल ले जाओ। नहीं, एक बात है, पपिया ने नी, पापड़ है नी, बेचने बुला दूं। आ ध्यान दो। हाँ अंकल जी, वो पपिया ने जाणो? हाँ, हाँ, मैं जाणू, जाणू। अब मैं इंश्योरेंस ले जाऊँ हॉस्पिटल, पाछा आओ तो पपिया पतो बता दो। हाँ, हाँ, मैं बता दूँ, तो हॉस्पिटल तो ले जाओ। चीड़ो, हाँ, कोई करो। ले हाल हॉस्पिटल। खुद रे टाबर री तो चिंता है ही कोनी, पपिया री तो अड़ी कम तड़ी ज करूँ। इन पपिया ने कितना ही समझा दो, लेकिन समझ में इन्हें आवे ज नहीं है। कई हो, इतो गुस्से की कर रही है? पता नहीं, वो पपियो नी पापड़ बेच रियो है ने, एक छोरा ने नी पापड़ दे दियो और नी उनकी तबीयत खराब होगी और राम जाणे राम कई करे हो। पर वो धंधो कद स्टार्ट करियो? राम ही जाणे, कितो ही सुधार ला, इने अक्कल तो आवे है कोनी। हमें कई करनो? हमें कई करनो है, जो हमेशा ही करा, वो ही करनो पड़ेला। मतलब? मतलब कई है? वैसे नी, थारो गेटअप तो ठीक लाग रियो, रुक, मैं 2 मिनट आऊं पाछी। कई हुई आंटी जी? मैं हाची में आंटी जी लाग रही हूँ। थारी बहन हूँ। हाँ, समझ में आयो तने? अच्छा, ओ प्लान है कई। हम तू भी नी छोटो सो टाबर बन जा। चला। चल, हाँ। पापड़ ले लो, पापड़। मैं पापड़ खाऊं। नहीं बेटा, पापड़ सही कोनी है, कोनी खाना। नहीं, बहुत बढ़िया पापड़ है, पापड़ खाओ ला। मैं खाऊं। अब आप पापड़ ले लो। मैं खाऊं। नहीं बेटा, पापड़ नहीं खाना। क्यों? देख, थारे पापा पापड़ खाया, जब देखो पापड़ हो रियो है। हाँ, ना, पापड़, पापड़ खान। तो कया भाई जी, पापड़, पापड़ खायो, वो कीकर पापड़ होयो? चकना रे हाथे खायो तो। बाबा, अच्छा, चकना। हाँ, हाँ। लाइट, लाइट लियो। मने खानो है। कह दियो कोनी खानो। अब बहुत बढ़िया पापड़ है, खा। वैसे पापड़ दिखे तो सही है भाई साहब, थे कटू लेन आया हो? हाँ, भाई साहब के नहीं। वैसे पापड़ तो सही है थाणा, लेकिन मैं सुनिया हूँ कि थाणे पापड़ खायोड़ा लोगा ने मिर्गी आवे। ना, मैं मिर्गी तो आई नहीं भाई, पापड़ महंगा पापड़ में मिर्गी आवे। तो तू कई जाणे इन पापड़ में स्वाइन फ्लू होवे तो नहीं हो? मैं खाऊं। कह दियो पापड़ नहीं खाणो। आ खाई, नेनके टाबर बेटो जिद कर ले बेटा। नहीं, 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 पापड़ नहीं खाणो। आ खा ले, तू खा ले, थारे दो होई बड़े एड़ा एड़ा। कह दियो नहीं खाणो, मारी बात हुणो। हाँ। मैं यूं कहूँ के नी थे पापड़ कटू लेन आया? पापड़ तो मैं नहीं बताऊं, पापड़ की तो बहुत लंबी कथा है। हाँ, तो हम लंबी कथा सुनने के लिए तैयार है, आप बताओ तो सरी। पापड़ तो बहुत लंबी कथा है। मैं पापड़ कई तेल री गेलणियों ला दियो। तेल रो गेलणियों ला दियो, मैं के तेल खराब हो जाए, इन छका पापड़ तल दिया। अच्छा, कौन सो तेल हो? बा, तेल तो मने लागे बाहरलो, अटे रो नहीं, अमेरिका हूँ बारू लायोड़ो, अमेरिका रो। अच्छा, मैं एक पापड़ पहले चेक करूला। हाँ, आप चेक करो, आपने मिर्गी आवे तो मर जाइजो और। बोले, कई बोले? हाँ, कोनी आवे, कोनी आवे, बढ़िया पापड़ है, देखो दे। थारा पापड़ में तो बदबू आवे। बाबा, तू सूंघ्यो कई? कई सूंघ्यो? बाबा, मैं तो खा लियो, खाता हूँ, मैं तो खुद खाता हूँ, पापड़ खाता हूँ। वैसे एक बात बोलूं तने? हाँ, बोलो। तू एक काम कर, मां तो पापड़ है, हैंग पापड़ खरीद लेवा। हाँ। पहले वो एक पापड़ तू पहले खान दिखा। मैं, मारो तो भाई बिजनेस है, मैं पया थने देना पड़ेला, मैं खा तो लाऊं। हाँ, मैं पया दे दूं, तू खा तो सही। मैं नी खाऊं, मैं नी खाऊं, हुगला पापड़ है भाई। क्यों? हाँ, हुगला है। हाँ, तो हुगला है तो तू माने खिला रियो हुगला पापड़? तो थे तो गिराक कोनी रे। तू है नी, लोगां ने बेवकूफ बनावे है नी, खराब पापड़ खिलान है। अरे पापड़। है पपिया? हैं? अबे सोनकी, तू अटे कई करे था? तने शर्म कोनी आवे, तू ग्राहकां ने एड़ा पापड़ खिला रियो है? ए, शर्म, कालो मुंडो कटु कराने, पेट के। कालो मुंडो मैं तने बताऊं, तू दूजा रे वास्ते कालो मुंडो करे जो। मारी बात सुन, एक खींचा पापड़ थारी एड़ी तेड़ी कर दूंला थारी। दूजो खराब चीज तू दूजा ने खिलावे है? ए तो कई नी, ला दिया मन पापड़। तो ला दिया है ना, मतलब लोगां ने खिलाई गई। अब तेरी तबीयत खराब होगी, ध्यान है तने? केनी? बा वो छोरा है जिको। बा तो तबीयत खराब होगी तो थने कौन कहवे खावणे रो खींचा पापड़? अरे मैं तो कोनी खाऊं, तू उन छोरा ने क्यों? अरे मुंडो अरे मजौला, मजौला, जहर है वो एक तरह रो। हाँ तो जहर दूजा ने क्यों खिलावे है? तने खुद री चिंता हो रही है, बारे ला लोगां ने चिंता नहीं होवे कई? चिंता नहीं बे, मारी बात सुन, कुत्तो खावता जन मैं देख आप कमा ला खा लो। पपिया? एड़ो कमावड़ो तू कटे खाई? अठीन अठीन कुत्तो मुंडो घालियो, अठीन अठीन नी खायो, ओ भले खा ले। हाँ, तो बठीने तू खा ले। तू भी गंदी चीजां खावे। गंदी कोनी ना बाप, घिजा पापड़ है। हाँ, तो खा ले, ठूस ले, हमारा तू चुप रह रे, सिलेवड़ा। धंधो करे कोई आदमी, धंधो नहीं करन दे, थू आओ कट करा नहीं है, खींचो पापड़। अरे, ओ की कोनी है, मैं तन गेलो बनाउण वास्ते ओ गेटअप करियो हूँ मैं। ओ गेटअप है, मायने की और सेटअप है? अरे, सेटअप की कोनी है, पपिया? कई भाई, थार बहन कई प्राइवेट है कई? अरे, पागल हो जो मत बोलिया कर। मारी बात सुन, तू काले मन मिलियो तो? तू हमार कई घिचा पापड़ खान प्राइवेट होगी? तू हमार जूता खावेला पपिया। ठीक है तो मामा। तने जो करनो तो तू कर लियो। हमें थारा तीन टेपर हटावे कि नहीं हटावे? बाप रे, बारात में आयो, नगर निगम हो गए तू। ढंगू बोली जो कोनी कई? क्या नहीं, नगर निगम से हो गया, ये तीन टेपर हटाओ। धंधो खोल लियो, बिजनेस करता हूँ, तो चौराहे में दुकान लागेला, पर लागेला, शोरूम लागोड़ो। तू नहीं माने? नहीं मानूं। बेबो, ये तीन टेपर लेकर जा और फेंक दे कचरे में, जा। अरे, ए, ए, मांडे लेके रे, मारा बिजनेस खराब करते हैं। समझ में नहीं आवे, हैं? बिजनेस खराब करती है, कई। काय का बिजनेस? हैं? 15 रुपए के पापड़ बेचकर तू कहता है बिजनेस? तो मैं धंधो करूँ तो थने कटे परेशानी हो, बता, मैं कई। तू वटी आ। मने कटे परेशानी? धंधो तो ढंगू कर, हैं? खींचा पापड़ कोई, मैं कोई गंदी चीज थोड़ी बेचूं, खींचा तो पापड़। गंदी चीज बेच रही है, अभी तबीयत खराब होएगी नी। तबीयत खराब हो, तू चुप रह रे, तन ठोक ठोक न हाईवे बना दूं मुंडा मार। बना, बना हाईवे, बना। तू इन्हें कई काम लेकर, तू अकेली आया कर मेरे से जब झगड़ा करने आती है तो। झगड़ा करूँ, झगड़ा करूँ। मेरे को बहुत अच्छा लगता है। मरे के नहीं, नाखून काटन मरती अटकाई काम है। पपिया, तू कदो सुधरेला? तो कोई धंधा ही नहीं करूँ कई। मैं कई कह रही हूँ, रोज तू ठोके इने, आज मारो मन कर रियो इने ठोकणो। ए, थारे भले की मन करे, मारी बात सुन, एक मिनट, मारी बात सुन, एक मिनट, मारी बात सुन। अगर तुम दोनों मेरा भला चाहते हो तो मन पया दे दो, कोई दूजो धंधो खुला दो। थाने पया देवां मैं। हाँ। इतना गेला कोनी मैं थाने पया देवां। तू धंधो ढंगू करेला। ढंगू करूला, मन पया दे दो। तने लागे हो कई कोई काम ढंगू कर सके? अरे मैं बहुत अच्छी बात, तू मन यूं कर सब्जी ठेलो खोला दे। देख जीजी, तू पया नहीं देवेला। ए, थू चुप रह नी, मिनी आजू काई, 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 काई करा दो ने। ए मिन्ना, चुप, मारी बात सुन। पयो तो मैं इने हाथ में कोनी दूला। इने धंधो खोलान दे दूला मैं। हाँ, तो आप मारा भला करो, आगे जाके लुगाई काम आई भाई। पर पपिया, तू कभी अक्कल लेवेला? अक्कल आ जाए तो मैं कोई जीजी, वो नहीं सुधर सके यार। ए, तू चुप रह, सुधरी जोड़ी। ठोकी कान में तो नीमड़ो चाटेला बार भूंडी लागेला ने। पपिया, तू कई चावे? तू सुधरे कोनी है? मैं चाहता हूँ मारे खींचे पापड़ रो ठेलो पाछो दे दो। कई कियो, पाछी बोल तो? अब आप खींचे पापड़ वालो वो पाछो लेना जो। मतलब तू सुधरे बिल्कुल भी कोनी है? अब नहीं, बिल्कुल। नहीं सुधरेला?